आज आम्ही आमच्या MLA बाप मायकल लोबो बरोबर या प्लांटार येयलेले बागा प्लांटार. आज जे क्वायरी आज आमच्या आमदारान आमकां सांगलेले आसा आणि जे सिव्हिल डिपार्टमेंटचे आमचे 800 ऑफिसर MD बाकीचे आमचे सगळे ऑफिसरय असलेले जे इश्यूज आसा पेंडिंग ते खूप तेंप जालो हो इश्यूज पेंडिंग आसा आणि हो जो प्लांट आसा तो जायत्याच्या टायमार बांदलेलो सो खूप इश्यूज असले ते इश्यूज ऑलमोस्ट सॉर्ट आउट केलेले असतात आणि जे सराक जाय तुमच्या आमदाराक मैकल आमदाराक बाब मैकल लोबो जो प्लांट एक ग्रीन प्लांट एक गोंया भितर एक फर्स्ट ऑफ इट काइंड प्लांट करतो मी जाल्यार आमी ताका एक्सपिरियन्स दिलेले आसा आणि ऑलमोस्ट सगळी फॉर्मेलिटीज कंप्लीट झालेली आसा. इमिजिएटली आम्ही सगळे टेंडर करून ते बेगीनच्या बेगीन काम स्टार्ट करपाचें हे प्रॉमिस केलेले आसा आणि माझ्या डिपार्टमेंटातून जितले बेगिनर आसात ते बेगीन आमी हे काम करून घेतली. The first demand is that reverse pipeline. हे आमकां बागा रिव्हरान ट्रिटेड वॉटर वयचे न्हू म्हणून बरें ट्रिटेड वॉटर जावचें म्हणून फिशरी प्लांटाचें काम चालू आहा. 7 crores टेंडर दिल्लो आहा आणि रिव्हर्स पायपलायन हिंगासून अप टू कलांगूट कांदोली शिमेर पासून वयतली सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीक वी विल गिव्ह ट्रिटेड वॉटर फॉर देअर गार्डन असो प्लॅन चालू आहा. आणि ते 20 crores टेंडर केन्ना तरी जेन्ना एस्टिमेट कंप्लीट जातलो टेंडर प्रोसेस जावन तेजी वर्क ऑर्डर दितले. हे आता दिस इज पार्ट ऑफ द अर्लियर कमिटमेंट गिवन by the task force which was formed for a JICA project. We will use the treated water and not leave it in the rivers. Like कोण जे रिव्हरान सुटता आणि हूंय रिव्हरान सुटता हे ट्रिटेड वॉटर should go back to the garden. सगळी गार्डनां आयज पंप करता जमनीनसून उदक पंप करता कोण तरी इश्टे हाडटा कोण आनी कितें करता कोणे बोर व्हॅली मारले हे सगळे बंद जातले. ट्रिटेड वॉटर should go to all the hotels for their the gardens. Such huge gardens are here. Let the treated water be used by everyone. Secondly, this entire plant should be revamped into a green plant. Color concept green, भितर garden. ते सगळे काम आम्ही आज आढावा घेऊन सांगलेले आहा चेअरमॅनाक. आमचो चेअरमॅन बाब स्पेशली मुरमुगांवसून येयल्लो आहा आणि आय एम थँकफुल टू संकल्प बाब की तो हिंगासर आयज आमचे एक ताका उलो मारलो आमी लास्ट विकान की आयज तूं यो पळय तुज्या दोळ्यांनी पळय आणि एस्टिमेट करपाक लाय तुमच्या MDक आणि हे सगळं आमकां काम जे हांवें सांगला ताका की ग्रीनरी अराउंड द प्लांट पेंटिंग ऑफ द प्लांट भितर आमच्या स्टुडंट्सांक पासून हिंगा येवन दाखोवंक जाता हाव सेवरेज हाऊस होल्ड अँड कमर्शियल सेवरेज इज ट्रिटेड ओवर हियर. That treatment process can be shown to everyone. Nice pathways on the way to go inside. Green plant, meeting hall, slide show. हे सगळे म्हाका दिसता आमच्या भुरग्यांक शिकोवपाची गरज आहा आणि त्या खातीर हो ग्रीन प्लांट जो आमी फुडें एक 4-5 म्हयन्यांनी कंप्लीट जो जातलो तेन्ना मागीर झोन 2 म्हणून जो आमचो आहा माड्डावाडो तिवायवाडो उमतावाडो तेजे कनेक्शनूय ह्या 15-20 दिसांनी म्हाका दिसता दिवंक मेळटले जे हिसपान थिंगा काम चालू आहा ग्राउंडाचेर. सो वी वॉन्ट एवरी हाऊस होल्ड अँड हॉटेल अँड गेस्ट हाऊस टू गेट कनेक्टेड टू दीस प्लांट ऑफ बागा दॅट इज सेवरेज ट्रीटमेंट प्लांट. बरो प्लांट जावचो म्हणून आमी सगळे जाण रावतात.